बोली बोली छठी मैया की। पटना के घाट पर पटना के घाट पर आप सुन रहे हैं धनेश पटेल की आवाज में म्यूजिक बाय प्रेम गोपाल। बड़ी सुहावन दिन भाई बाटे तिवई और रघले बाड़ी हाथे ए जे सुन ना बड़ी सुहावन दिन भाई बाटे तिवई और रघले बाड़ी हाथे बाड़ी पनिए में खड़ा तनी दिही ना सहारा गौरा धइल बाटे नदिया के आट पर दर्शन दीना पटना के घाट पर सूरज दर्शन दीना बेतिया के घाट पर दर्शन दीना यारा के घाट पर सूरज दर्शन दीना छपरा के घाट पर पटना के घाट पर पटना के घाट पर रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज। दर्शन दीना पटना के घाट पर सुनी रहू रे हिया से आ भूखे पिया से कापे थरे थरे सहब जाड़ा बाड़ी ए सूरज गोसाई तनी जल्दी से आई बरती सपनिया में खड़ा बाड़ी सुनी रहू रे हिया से आ भूखे पिया से कापे थरे थरे सहब जाड़ा बाड़ी हे सूरज गोसाई तनी जल्दी से आई बरती सपनिया में खड़ा बाड़ी सभे दू दिन के बावे सुनी भूखल सकर मुहा वाला गतावे सुखल और जी सुनी रउआ हाली दर्शन सब केहू पाले तनी गौर करी सुनी हमरा बात पर दर्शन दीना सोनपुर के घाट पर सूरज दर्शन दी मोतिहारी के घाट पर दर्शन दी वैशाली के घाट पर सूरज दर्शन दीना बक्सर के घाट पर पटना के घाट पर पटना के घाट पर दर्शन पटना के घाट पर बबरिया के चिरी आई सबका भीरी कोनिया में सभे लोग काटता घिरी पूर्व और देखे हरदम निरेखे बड़ी अबेरे सुनी भइल बा देरी बबरिया के चिरी आई सबका भीरी कोनिया में सभे कोई काटता घिरी पूर्व और देखे हरदम निरेखे बड़ी अबेरे सुनी भइल बा देरी दर्शन देखाही जल्दी पटेल धनेश के आदित्य मल सुनी संदेश के गुल्लू संजीव के साथे सभे खड़ा बाड़े आते विशाल बनले बाड़े पगड़ी के माथे पर दर्शन दी गोपालगंज के घाट पर सूरज दर्शन दी मुजफ्फरपुर के घाट पर दर्शन दी दरभंगा के घाट पर सूरज दर्शन दी समस्तीपुर के घाट पर बड़ी सुहावन दिन भाई बाटे तिवई रघले बाड़ी हाथे बाड़ी पनिए में खड़ा तनी दिही ना सहारा गौरा धइल बाटे नदिया के आट पर दर्शन दीना पटना के घाट पर सूरज दर्शन दीना बेतिया के घाट पर दर्शन दीना यारा के घाट पर सूरज दर्शन दीना छपरा के घाट पर रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।